प्रदेश के मुखिया भूपेश बघेल कानून व्यवस्था ल लेके आईजी अउ एसपी मन संग 5 अक्टूबर के करही बैठक। प्रदेश के कानून व्यवस्था ल लेके वस्तु स्थिति के करही समीक्षा। रायगढ़ जिला के कारोबारी अउ कांग्रेसी नेता मदन मित्तल अउ ओखर पत्नी अंजू मित्तल के निर्मम हत्या के विरोध अउ आरोपी मन के गिरफ्तारी के मांग ल लेके लैलूंगा नगर रहिस बंद। नगर के समाज सेवक अउ आम जनता नगर बंद करके जल्द कार्रवाई के करिस मांग। रायपुर के नरदाह विधानसभा रोड म अवैध शराब फैक्ट्री के होइस बड़का खुलासा। अवैध अउ नकली शराब बनइया आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। अवैध फैक्ट्री ले शराब बनाए के मशीन अउ अन्य सामान करे गइस जब्त। रायपुर म बिजली सब स्टेशन के मेंटेनेंस करत एक संविदा कर्मी के होइस दर्दनाक मौत। एक संविदा कर्मी होइस गंभीर रूप ले घायल। टिकरापारा के रावांभाठा स्थित बिजली सब स्टेशन म घटिस दर्दनाक घटना। प्रतिष्ठित कृष्णा पब्लिक स्कूल के संचालक परिवार ऊपर बहू ह करिस केस दर्ज। दहेज अउ शारीरिक प्रताड़ना जइसे लगाए हे गंभीर आरोप। रायपुर म पिता पुत्री के रिश्ता ल तार तार करे वाले घटना आए हे आघू। अय्याशी बाप अपन 13 बछर के नोनी संग पाछू 2 बछर ले करत रहिस दुष्कर्म। पीड़िता अपन मां संग थाना म दर्ज कराइस रिपोर्ट। बेमेतरा जिला के मलदा गांव के नदिया म मिले हे अज्ञात शिशु के शव। शव के नदिया म बोहा के आए के हे संभावना। नदी म शिशु के शव मिले ले आसपास म फैलिस सनसनी। जशपुर के दिव्यांग प्रशिक्षण केंद्र म दिव्यांग नोनी संग दुष्कर्म वाले शर्मनाक मामला म होइस बड़का कार्रवाई। अधीक्षक ल करे गइस निलंबित अउ जिला समन्वयक ल नोटिस करे गइस जारी। बाल अधिकार संरक्षण आयोग के अध्यक्ष के रूप म तेज कुंवर नेताम के पद ग्रहण करत ही उठे लगिस सवाल। छत्तीसगढ़ पेरेंट्स एसोसिएशन लिखिस महिला बाल विकास विभाग ल चिट्ठी। चिट्ठी म नियमानुसार योग्य व्यक्ति ल नियुक्त करे बर पेरेंट्स एसोसिएशन करे हे मांग। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।